प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भगवान प्रकट हो जाही नी, तभो आदमी वरदान मांगे ल नी जाने। हव, इसने बोल बम जात हे गा सब गांव भर। अब बोल बम जात हे त पार्वती कथे, "देख तो वो, मोर बेटी बेटा मन सब बोल बम आत हे।" शिव जी कथे, "एमे सबो झन भगत नहीं हे, कई झन तो चोट्टा हे, चप्पल चोराय ला आथे।" कइसे? कई झन पाकिट मारे बर, कई झन नशा वाला हे, कई झन भजिया खाय ला आथे, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कई प्रकार के इहाँ आने वाला हे। पार्वती कहे लगे, "कइसे गोठियाथस महाराज? हैं? ये जतका आथे ते सब भगत हे वो?" अइसे किहिस त चार झन आत रहय, बहू बेटा अउ ओकर सास अउ ससुर। हाँ, डोकरी 80 साल के हो गे हे, डोकरा 90 साल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। दोनों झन के उम्मर एकदम थकथका गे हे, त उमन ल बोल बम लानत रहय। कथे, "महाराज, अरे ये मन ल वरदान दे देवो, ये डोकरी डोकरा मरे के लइक हो गे हे ते मन ला। अरे एकर भागे म वरदान नहीं हे वो, अब वरदाने नहीं हे, काला दूं, कइसे नहीं हे? देबे त नी पाही बिचारा।" कथे, "ले सांझ के एकरे घर जाबो।" अउ सांझ के पार्वती अउ शिव जी उकरे घर पहुंच गे, ददा बोल बम गे रहय, डोकरी डोकरा अउ ओकर, हाँ, बहू अउ बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन रहय, तिकरे घर पहुंचिस शंकर जी। हाँ, शंकर जी देखिन, कथे, "आओ, आओ प्रभु, आपे के सेवा करेन, हम बोल बम गे रहेन।" अरे ओकरे सेती त आत हों जी, वरदान मांगे ला। हाँ, तीन वरदान दूहूं मैं, मांग का मांगबे तेला। पार्वती कहे रहय, हे नी, दे देते वरदान, शिव जी कहे रहय, एकर भाग में नहीं हे वरदान। वाह, त देबे त नी दिही, नी पाही बिचारा, त तीन वरदान दूहूं, अउ तीन वरदान दूहूं त मांगो का मांगहू तेला। डोकरी आगे गा, वरदान दे बर आय भोलेनाथ, कथे, "हव, हव माता राम, का वरदान चाहिए बोल?" "वाह, मैं तो तोर बोल बम गे रहेंव गा, हे नी, अउ ओकरे सेती त आय हंव वरदान दे बर, का वरदान चाहिए तेला बोल।" वो डोकरी कथे, "मोला देखत हस महाराज, 80 साल हो गे, रेंगे बुले बर अब्बड़ गोड़ हाथ पिराथे, त का वरदान देंव दाई?" अइसे कहत पार्वती कहीं मांगही कहत रहय। ये डोकरी कथे, "मोला 16 साल के छोकरी बना दे।" 80 साल के डोकरी का वरदान मांगत शंकर जी ला? 16 साल के छोकरी बना दे। शंकर जी कथे, "तथास्तु।" जा, हाथ अइसे करिस ददा, वो 80 साल के डोकरी ह छोकरी बन गे गा।